मेंबर बुजुर्ग ऐं हिन पिंडाल में सभई प्रेस जा दोस्त ऐं सभई आयल महिमान खे भलीकार चवां थो ऐं तव्हांजो न्याय जो शुक्रगुज़ार आहियां जो कि नंढड़ी ॻाल्हि ते सभई गॾु थिया आहियूं। अॼु जंहिं हस्तीअ जी सालगिरह जे मौक़े ते असां सभई गॾु थिया आहियूं उहा हस्ती इहा आहे कि जेकॾहिं को हुनजे पार्टीअ जो वर्कर हुजे या भले को पीर हुजे या सरदार हुजे पर सब वर्कर की शिकिल में उन पार्टी में गॾु आहियूं अवां साम्हूं आहियूं। असांजे ये पीपुल्स पार्टी की मेहरबानी आहे जो अॼु डिस्ट्रिक्ट खां वठी टाउन ताईं यूनियन ताईं सब पीपुल्स पार्टी जा वर्कर चेयरमैन जॾहिं इन डिस्ट्रिक्ट ते जेतिरो बि टाइम पुराणा माण्हू क़ाबिज़ रहिया उहो अवां जे अॻियां आहे। अॼु उहो ॾींहुं आहे जो हिन ते बि सियासत कयूं। अॼु मोहतरमा जी सालगिरह जो ॾींहुं आहे जंहिंजी अॼु असां केक जी रस्म पूरी कई अथसीं। हाणे मां तव्हांजो वरी बि निहायत शुक्रगुज़ार आहियां जो तव्हां सभिनी तकलीफ़ करे ख़ासि करे पंहिंजे नवीन बाग जी असांजे नायब कानून ऐं सभई पार्टी वर्करनि जियाल ऐं मोहतरम जेके मोज़िज़ीन आया आहिनि सभिनी जो निहायत शुक्रगुज़ार आहियां जो अवां हेॾी गर्मीअ में पंहिंजो टाइम कढी अवां महिरबानी कई आहे। दोस्तों अज जो ही खुसूसी प्रोग्राम मोहतरमा शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी जन्मॾींहं जे हवाले सां मल्हायो पियो वञे। मदे वारनि जो ऐं कमारा फैमिलीअ जो खे पुरजोश प्रोग्राम ॾिसी करे हेड़े कहर जी गर्मीअ में 50 डिग्री सेंटीग्रेड में मां दिल बाग बहार थियण ते मुंहिंजी मजबूर थी वई आहे। बहरहाल गर्मीअ जे करे मांखे ॻाल्हियूं त काफ़ी आहिनि करण लाइ। मोहतरमा जी शख्सियत अहिड़ी आहे जंहिं ते जेतिरो ॻाल्हाइजे उहो घटि थींदो। इहा मोहतरमा ई आहे जंहिंजे करे असां चक जहिड़ो बेरूद खटियो आहे। असां चक जे भर पासे में इनकलाब आंदो आहे। असां हिकिड़े रवाजी हिकिड़े फरसूदा निज़ाम खे चैलेंज करे बुतनि खे ठाहे फाश कयो आहे ऐं उन्हनि खे इन हद ताईं मजबूर कयो आहे असांजे पार्टीअ जे झंडे खे खणी करे जीअं भुट्टो चवण जे लाइ मजबूर थी विया। जीअं भुट्टो जी सदा अहिड़ी आहे जेका हिन सिंध में असांजे लाइ हिन मुल्क में असांजे लाइ ज़रूरत ऐं हिकिड़ी कामयाबीअ जी अलामत बणिजी वई आहे। इंशाअल्लाह ताला उम्मीद कयां थो त अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम चक्का रुस्तम ऐं लखी ताल खे सॼे ज़िले शिकारपुर में सभु कराईंदा दोस्त जीअं भुट्टो। जन्मॾींहं जे हवाले सां हिकिड़ो पीपल्स पार्टी ऐं सिंध जे अवाम ऐं हिन मुल्क जे अवाम लाइ हिकिड़ो ख़ुशीअ जो ॾींहुं आहे। पीपल्स पार्टीअ में ग़म ऐं शहादतुनि जा ॾियारा वधीक आहिनि पर हिकु पासो अॼु जेको ॾियारो उन्हनि चंद ॾींहंनि मां जेके ख़ुशी जा ॾियारा आहिनि त सभिनी खे मुबारकबाद हुजे ऐं उमेद कयूं था त हाणे वारी गवर्नमेंट जी एॾी ज़बरदस्त पॉलिसीअ खां पोइ इहे ख़ुशियुनि जा ॾियारा वधंदा ऐं इंशाअल्लाह ताला सिंध में ख़ुशहाली वधंदी। महिरबानी। चक जो अवाम इंशाअल्लाह ताला अॻिमें बि अलाह साईं जी महिरबानी सां असां मां मुतमइन रहियो आहे। असांजी शानदार कामयाबी हुनजो सबूत आहे ऐं अॻिते बि असांजी जेका पॉलिसी आहे उहा चक जे अवाम जी पॉलिसी हूंदी पीपल्स पार्टीअ जी पॉलिसी हूंदी बहरहाल भुट्टे ज़रदारी जी पॉलिसी हूंदी ऐं इंशाअल्लाह हिकिड़ी अवामी तरक़ीअ जी पॉलिसी हूंदी। अॼु जो ॾींहुं असां सभिनी ज़ियालनि लाइ तमामु हिकिड़ो वॾो ख़ुशीअ जो ॾींहुं आहे। मोहतरमा शहीद जी जेका सालगिरह जो ॾींहुं आहे 70वीं सालगिरह आहे मोहतरमा शहीद जी जेतिरी तारीफ़ कजे उहा घटि आहे ऐं क़ुर्बानियूं आहिनि। हिन क़ुर्बानी शहीदनि जे सदके ई असां हिन मंज़िल ते पहुता आहियूं। असां इंशाअल्लाह ताला हर मोड़ ते आवाम जी ख़िदमत कंदासीं इंशाअल्लाह। ऐं अल्हम्दुलिल्लाह रस्तम में जेका तमामु घणी ख़ुशी थी आहे असांजे आवाम खे असांखे अलाही महिरबानी सां असांजी ख़िदमत हुजे ऐं असांजी क़यादत जी महिरबानी आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब आसिफ अली ज़रदारी साहब मोहतरमा शहीद मोहतरमा हबीब फज़ल तालुक़ साहिब जी महिरबानी आहे। असांजी क़यादत जी महिरबानी सां असांखे मिलियो आहे चक टाउन रस्तम ऐं अल्हम्दुलिल्लाह असां बिना मुक़ाबले थिया आहियूं।